जय जोहार संगवारी हो, आप मन के यूट्यूब चैनल म स्वागत हेवय। त अत्ता दिन ला वीडियो थोड़ा कुछ कारणवश से नइ बना पात रहूं संगवारी हो, तेकर लिए थोड़ा क्षमा चाहत हूँ। लेकिन अब से मैं ह डेली वीडियो डालहा मोर चैनल म, ताकि आप मन नया से नया रेसिपी सीख सका मोर से, अउ हमन के जो पुराना छत्तीसगढ़ी जो व्यंजन हे, तेमन के बारे म भी हमन वीडियो बनाबो अच्छे तरीके से। आज हमन बनाबो बरमसी करेला अउ करेला भाजी के सब्जी। त हमन बनाबो छत्तीसगढ़ी तरीके से, अउ यह बहुत ही खाए म स्वादिष्ट लगथे संगवारी हो, अउ यह सेहत के लिए भी बहुत ही फायदेमंद रथे संगवारी हो। त हमन ला लहसुन अउ सूखा मिर्चा के तड़का देना हे संगवारी हो। अउ करेला अउ भाजी दोनों जानत ह कड़ू लागथे, तेकरे वजह से हमन थोड़ा ज़्यादा तेल लेबो, ताकि वो अच्छा से भुंजावय तेल म। 10 से 15 मिनट कम से कम एक करेला ला फ्राई करना हे संगवारी हो, ताकि वो मस्त लाल दिखय। अउ जब वो दिखही कि एकदम लाल सब करेला तरा गे हे अच्छे तरीका से, त फिर हमन ला एमा भाजी डालना हे अउ भाजी ला कम से कम 2 से 3 मिनट भूंजना हे। अउ उहू भुंजा जाही संगवारी हो, त फिर टमाटर डाल देवा। अउ करू कस्सा वाला साग हे, त थोड़ा टमाटर एक्स्ट्रा ही डालना चाहिए एमा। त हमन ला कम से कम चार से पाँच टमाटर लेना हे बड़े साइज के। अउ उहू भुंजा जाही, त ओमा हल्का सा हमन ला नमक डाल देना हे स्वाद अनुसार, मिर्चा डाल देवा, हल्दी डाल देवा, अउ कलर भी अच्छा आही संगवारी हो, तेकर वजह से हमन डाले हावन। अउ फिर ये सब ह तरा भुंजा जाही संगवारी हो, त हमन के सब्जी बन जाही, ज़्यादा कुछ डाले के जरूरत नहीं है। अउ अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लागिस होही संगवारी हो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करहा अउ लाइक करहा संगवारी हो, अउ जो घंटी हे तेला दबा दहा संगवारी हो, ताकि अपडेट मिल जाही मोर जो भी मैं नया वीडियो डालहा तेकर। त मिलथन संगवारी हो अगले नेक्स्ट वीडियो मा, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।